श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम नमो मार्तंड भैरवाय नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी श्री मल्हारी गायत्री मंत्र घटस्थापना ते चंपाषष्टी या काळामध्ये मल्हारी गायत्री मंत्राचं पठन श्रवण अवश्य करा अश्वरूढाय विद्महे श्री कांताय धीमही तन्नो मल्हारी प्रचोदयात अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि श्री तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय अश्वर श्री धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् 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 अश्वरुढाय विद्महे श्रीमाहासाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्हारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी मल्लारिप्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् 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 अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात् अश्वरूढाय विद्महे श्रीमाहाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्